यादगार प्रोग्राम कहिड़ो रहियो आशा जी? काफ़ी प्रोग्राम यादगार प्रोग्राम त बाबा ॾाढा असांजा थिया आहिनि एंड जे मां अॼु लुक बैक कयां थी जेतोणीकि उन वक़्तु मूंखे ख़बर कोन हुई त आपदा प्रवीण जो प्रोग्राम यादगार प्रोग्राम सचमुच मुंहिंजी ज़िंदगीअ जो रहंदो। मां त अॼु बि चाहींदसि त उहो असां वटि अची प्रोग्राम करे, छाकाणि हिननि प्रोग्रामनि मां जेके पैसा बचनि था न उहे ई असीं इस्तेमालु कयूं था, टेलीफिल्मूं ठाहियूं था। न त पैसा किथे आहिनि, स्पॉन्सर्स ॾाढा घटि आहिनि, छो जो सिंधी माण्हू जेके आहिनि न हिंदुस्तान में उहे हरू भरू पैसा ॾियण जी नथा कनि। उन्हनि जे लाइ मंदर ठाराइणु या मुसाफ़िर इहो धर्मशालाऊं ठाराइणु, सिंधी माण्हू इहो पसंदि कंदो त हॉस्पिटल लाइ पैसा ॾियां, एजुकेशन इंस्टीट्यूशन लाइ पैसा ॾियां, पर सिंधी ॿोली ऐं सकाफ़त खे अॻिते वधाइण जी केरु कोशिशि थो करे उनखे मां हिमथायां ऐं पैसा ॾियां घटि वधि। अच्छा, सिंधी ड्रामा में दिलचस्पी आहे ऐं तव्हां टेलीफिल्म्स कयूं आहिनि, तव्हां पंहिंजी टेलीफिल्म्स में त कॾहिं तव्हांखे ख़्यालु आयो कि सिंध मां बि अदाकारनि ऐं फ़नकारनि खे मौक़ो ॾिजे? छो न ॾिजे, रुगो प्रॉब्लम हिकिड़ो आहे, जे उन्हनि खे असीं इंडिया में घुरायूं त वाणियो ख़र्च में ई पूरो न, खण पाव में पूरो थी वेंदो हली। हिकिड़ो त असांजा एतिरा मसइला आहिनि वीज़ाऊं वग़ैरह जा, ऐं अञा ताईं सचमुच त असां कंहिं एॾे वॾे स्केल ते कुझु प्रोड्यूस कयो ई न आहे जंहिंमें असीं जेकर सिंध जे कलाकारनि खे एक्टर्स खे उते घुरायूं ऐं उन्हनि सां एक्टिंग करायूं। दुबई में इहो कमु थी सघे थो, पर दुबई में पंहिंजे सिर जेको असीं को बि कमु करियूं था टेलीफिल्म ठाहिण जे हवाले सां त उहो महांगो आहे। उहो हिंदुस्तान जे भेट में दिरहम्स जॾहिं ख़र्चजनि था त काफ़ी महांगो थो पए, त उहो करण में को ऐं एतिरो त सचमुच त हर में पैसो ई कोन्हे जो असीं इन ॻाल्हियुनि ते इन नमूने ध्यानु ॾेई सघूं। ठीकु। अच्छा, दुबई में हिन वक़्तु तव्हांजा कहिड़ा कहिड़ा प्रोग्राम हली रहिया आहिनि? दुबई में एक्चुअली हाणे त रिसेंटली मां हाणे जिते कॉन्सनट्रेट पे कयो उहो त सिंधी पहाका इस्तिलाह असांजी CD ROM तयारु आहे ऐं उहा मां एक्चुअली खणी आई आहियां हाणे, जेका मां हिते सिंधी अथॉरिटी खे ॾेई वेंदसि। इट्स लास्ट स्टेज ऑफ छा चइबो आहे, बीटा कॉपी चइबी आहे न, जेका माण्हू मिस्टेक्स हुजनि त ॾिसे, उहा कॉपी बिल्कुलु तयारु आहे, उहा मां उन्हनि खे ॾेई वेंदसि। ऐं उनमें उनखां सवाइ नेशनल काउंसिल फॉर प्रमोशन ऑफ सिंधी लैंग्वेज उहे कमकार करे रहिया आहिनि ॿोली खे वधाइण जो। उहा हिकु गवर्नमेंट बॉडी आहे जंहिं मूंखे चयो आहे त 5 डॉक्यूमेंट्रीज़ ठाहे, जंहिंमां मूं हिकु प्रभु वफ़ा साहिब ते ठाही, हिकिड़ी पंहिंजी अमर सुंदरी उतमचंदाणी ते ठाही आहे, हाणे 2 प्लैनिंग में आहिनि, पाइपलाइन में आहिनि, डॉक्टर सतीश अरोड़ा ऐं श्री अर्जुन हासिद। हाणे बसि इहे कम काफ़ी टाइम वठनि था। अच्छा, हाणे मोहब्बत जे हवाले सां तव्हां खां पुछणु चाहींदसि, ज़िंदगी में हर इंसान खे कंहिंसां न कंहिंसां मोहब्बत थींदी आहे, तव्हांखे कॾहिं कंहिंसां मोहब्बत थी? हा, मूंखे मुंहिंजे घोट सां थी, असांजी लव मैरिज आहे। लव मैरिज कीअं थी उहो ई त ॿुधणु? अरे असीं कॉलेज में साॻे में हूंदा हुआसीं बसि। अच्छा, हिकिड़ी कॉलेज मां प्रपोज़ पहिरीं ईअं कयो? प्रपोज़ प्यार में केरु प्रपोज़ कंदो आहे छा? न, पर तॾहिं बि इहो असांजो न थींदो आहे। फर्स्ट यानी कि फर्स्ट लव करें कि फर्स्ट लव हो या इहो फर्स्ट एंड लास्ट लव हो? अच्छा। ऐं कॾहिं यानी कि पहिरीं कोई गिफ्ट वग़ैरह त एक्सचेंज कंदा? कहिड़ो पहिरियों गिफ्ट तव्हांजे हस्बैंड तरफ़ां? कुझु बि यादि कोन्हे। अच्छा, कुझु त यादि हूंदो, फर्स्ट गिफ्ट त यादि हूंदो? मूंखे यादि आहे, मूं हुनखे परफ्यूम जी बॉटल ॾिनी हुई। अच्छा, तव्हां परफ्यूम जी बॉटल ॾिनी। अच्छा, घर जी तरफ़ां लव मैरिज में कोई रेजिस्टेंस थी? अहिड़ो ख़ासि न, मेरे ई ख़ासि न। छाकाणि जो मुंहिंजा माइट उन्हनि जी पंहिंजी बि पंहिंजे सिर अहिड़ी तंग ख़्याली न हुई, त इट वॉज़ नॉट वेरी डिफिकल्ट। अच्छा, ॿारनि कॾहिं तव्हांजा घणा ॿार आहिनि? 2, हिकु पुटु वॾो आहे, ॿी धीअ। अच्छा, उन्हनि कॾहिं तव्हां खां शिकायत कई कि अम्मी बाबा ॿई बिज़ी रहिया आहिनि, उन्हनि खे टाइम न ॾियण जो कॾहिं तव्हांखे फील थियो हुजे कि उन्हनि खे घटि टाइम ॾेई सघिया? ॾिस, उन्हनि खे घटि टाइम ॾेई सघण जो जेको सुवाल उथे थो उहो उन्हनि जे नंढपण में। जी जी। ऐं सचमुच त जॾहिं हू नंढा हुआ तॾहिं इहा ज़रूरत हुई असांजी त मां नौकिरी करियां। इट वॉज़ नॉट बाय चॉइस, यू सी। ऐं जॾहिं माण्हू नौकिरी ते वञे थो त ज़रूरु ॿारनि खे घटि टाइम ॾेई सघंदो, पर जेको बि टाइम असां पंहिंजे ॿारनि खे ॾिनोसीं त उहो क्वालिटी टाइम हो। क्वालिटी टाइम जो मतिलबु असीं उहो अहिड़ी सुठे नमूने में प्लैनिंग करे, कॾहिं हुनखे नंढपण में मां इहो लिम्का ऐं इहे कोको कोला जूं जेके फैक्ट्रियूं हूंदियूं हुयूं उहे कीअं थियूं ठहनि, उहो पासे में हूंदो वर्ली वग़ैरह में, त हल उते उहो ॾेखारे अचांव। ईअं बाक़ी रेल छेल पिक्चर ॾिसे अचो, इहे कुझु कम न कया मूं। अच्छा, छा हुननि खे यानी घुमाइण फिराइण जे हिसाब सां केॾांहुं वठी विया या तव्हां पाण? हा, इहो कंदा हुआसीं, कॾहिं हिते वञो, कॾहिं हस्बैंड सां गॾिजी ॿई सॼी फैमिली वेंदा हुआसीं। सही।
असां ईअं कॾहिं ॿारनि खे किथे बि घटि घुरियो हुजे ईअं न कयो आहे ऐं ॿार बि सम्झनि था। अच्छा, चांद साहब तरफ़ां तव्हांखे हिन तव्हांजी सिंधी ॿोली ऐं तहज़ीब जीअं तव्हां पहिरीं ॿुधायो काफ़ी यानी कि साथ रहियो आहे, बेस्ट फ्रेंड रहिया आहिनि, केतिरे हद ताईं तव्हांखे जेको आहे हेल्प मिली आहे? ओ आई विल से दिस, जेकॾहिं स्त्रीअ खे घोट जो साथ न हुजे त उनखे ई पंहिंजो दुकानु सॼो बंदि करिणो पवंदो। सही। अच्छा, कहिड़ी अहिड़ी ख़्वाहिश आहे जेकी अञा ताईं पूरी नाहे थी? ख़बर अथई वासुदेव मोही आहे न, उन हिकिड़ो गीत लिखियो आहे, ख़्वाहिशूं घुंज चहिरे जा बणिजी वयूं, पाण साॻियूं जवां जो रहियूं, पाण साॻियूं, त मां वरी चवां थी, ख़्वाहिशूं घुंज चहिरे जा बणिजी वयूं, पाण साॻियूं जवां ई रहियूं। माना असांजो ख़्वाहिशुनि जो अंत थियणो न आहे, हिकु ख़्वाहिश अञा पूरी थिए थी त ॿी जनम थी वठे। जेतोणीकि मुंहिंजूं ख़्वाहिशूं लिमिटेड आहिनि, उन मां पहिरीं त इहा ई ख़्वाहिश आहे त असांजा DD सिंधी चैनल अचे त मुंहिंजो सिंधी ॿोली हर को ॿार चाहे बच्चो सिंधीअ में ॻाल्हाए, जेका ॻाल्हि असांजे हिंदुस्तान में भारत में घटि आहे। इहो मुंहिंजो सुपिनो आहे त हर को माण्हू सिंधीअ में ॻाल्हाए, सॼी दुनिया में वसंदड़ सिंधी सिंधीअ में ॻाल्हाइनि। ठीकु। अच्छा, तव्हां पंहिंजे सपने खे साकार करण जे लाइ भारती चैनल सां बि आहियो राब्ते में, केतिरे हद ताईं कामयाबी मिली आहे? बसि हाणे ईअं चइजे त अची पहुता आहियूं, थोरनि ॾींहंनि में ई असीं कुझु अहिड़ो कंदासीं जो राम जेठमलानी साहब मूंसां गॾु आहिनि असांजे हिन कमकार में। मां प्राइम मिनिस्टर श्री मनमोहन सिंह सां 2 दफ़ा गॾिजी चुकी आहियां ऐं हिकु दफ़ो त श्री LK आडवानी ऐं दादा राम जेठमलानी असीं ऐं मां असीं टई गॾिजी मनमोहन सिंह जे घर बि वियासीं ऐं उनखे इहा ॻाल्हि चवणु त असांखे सिंधियुनि खे सिंधी चैनल मिलणु खपे, छाकाणि जो सिंधी ॿोली जेका इहा सभ्यता आहे हिंदुनि, इहा रुॻो सिंधियुनि जी न आहे, इहा इंडिया जी सभ्यता बि आहे। छाकाणि जो मोहन जो दड़ो तव्हांजो मुंहिंजो गॾियल आहे, उहो हिंदुस्तान जो बि आहे, उहो रुॻो पाकिस्तान जो न आहे, छाकाणि जो पाकिस्तान में उहो अची विया हली, पर बेसिकली उहा सभ्यता असां सभिनी जी आहे, त असां सभिनी गॾिजी उन जी कोशिशि करे बचाइणु घुरिजे। उनखे अॻिते वधाइण लाइ तव्हांजो फ़र्ज़ु आहे त असांखे सिंधी चैनल ॾियो। सही। अच्छा, आशा चांद पाण खे कीअं डिफाइन कंदियूं? आशा चांद छा आहे? आशा चांद हिकु निहायती ईमानदार, सचार, पंहिंजे मक़सद लाइ मरी पूरी थींदड़ शख़्सियत आहे। सही। अच्छा, हाणे कुझु शॉर्ट क्वेश्चन्स आहिनि, हुनजा बिल्कुलु शॉर्ट आंसर्स। फेवरेट तव्हांजो मौसम कहिड़ो आहे? मौसम कहिड़ो पसंदि आहे? ओह, मुंहिंजो एयर कंडीशन इज़ माय मौसम। न, फेवरेट यानी सर्दी पसंदि आहे? न, मूंखे सर्दी बि न हले, गर्मी बि न हले, मुआफ़िक़ हुजणु खपे। सही। पर वरी बि शायदि थधि बर्दाश्त थी वेंदी आहे, गर्मी न करे सघंदी आहियां। अच्छा, फेवरेट डिश कहिड़ी आहे? पर मां वेजिटेरियन आहियां, असांजी सभु डिशेस फेवरेट आहिनि। वेजिटेबल्स में कहिड़ी वेजिटेबल्स में? ॾाढो ॾुखियो सुवालु आहे एक्चुअली। भिंडी, सेयल मसाले में भिंडियूं, यू नो, भिंडियूं पर सेयल मसाले में। सही। अच्छा, फेवरेट फ्रूट? सूफ़ सुठो आहे। सही। अच्छा, पोइट कहिड़ो वणंदो आहे? पोइट त मूंखे पंहिंजी मम्मी वणंदी आहे। सही। ऑथर? ऑथर बि मूंखे पंहिंजी मम्मी वणंदी। ऐं बुक? किताब कहिड़ो पढ़ंदी आहियां मां? बाबा किताब त ईंदे वेंदे पिया पढ़जनि, छाकाणि जो एॾा किताब ईंदा आहिनि हिक ॿिए जे पुठियां, ऐं उहे पढ़णु मां पंहिंजो फ़र्ज़ु सम्झंदी आहियां। मां चाहींदी आहियां त जेका बि मैगज़ीन मूं वटि सिंधीअ में अचे थी मां पन्ना उथलायां, ऐं छाकाणि जो सिंधीअ में ज़बरदस्त स्पीड आहे मुंहिंजी, उहो त मां ज़बरदस्त पढ़ंदी आहियां, त मां सिंधी पढ़ंदी आहियां, छाकाणि जो हिंदी अंग्रेज़ी पढ़ण लाइ वक़्तु कोन्हे। अच्छा, फेवरेट ड्रिंक? ड्रिंक असां त कॾहिं, मां ड्रिंक पीअंदी कोन आहियां, पर वधि में वधि जे पीआं त छा पीआं, लेमनेड पीअंदी आहियां। अच्छा, ऐं ड्राई फ्रूट में छा पसंदि आहे? अखरोट। अखरोट? अच्छा, ऐं डांसर फेवरेट? डांसर, यू मीन से बॉलीवुड? किथां, कहिड़ी बि, कोई बि? माधुरी दीक्षित। अच्छा, सिंगर? सिंगर सिंधीअ में, मां सिंधीअ में चाहींदसि ॿुधायां, मूंखे सिंधीअ में 2 सिंगर्स वणंदा आहिनि असांजा, हिकिड़ी काजल चंदीरामानी आहे, ॿियो घनश्याम वासवाणी। अच्छा, ऐं फेवरेट एक्टर? कंहिं में? सिंधीअ में, इंग्लिश में, कंहिं में? सिंधी में, इंग्लिश में, जेको तव्हांखे वणंदो हुजे। हॉलीवुड, बॉलीवुड? बॉलीवुड। ही आमिर खान सुठो आहे न? आमिर खान। हाँ। सही। फेवरेट एक्ट्रेस? ॾिसी कहिड़ी सुहिणियूं थियूं लॻनि जॾहिं करीना अचे थी स्टेज ते, त पाण खे लॻे थो बाप रे,
मूं त कॾहिं अहिड़ो पाण खे कयो ई कोन ऐं हाणे त चांस कोन्हे. ऐं फेवरेट कलर? कलर रेड. रेड कलर. तव्हां हेॾो रेड कलर ई जेको आहे सो करे. सही. अच्छा आशा जी, तव्हांजो स्टार छा आहे? एरीज़. एरियन आहियो. यकीन रखंदा आहियो स्टार्स ते के अमल दखल आहे? ईअं कोन्हे, छाकाणि जो स्टार्स में हीअं आहे त केतिरियूं कैरेक्टरिस्टिक्स जेके थियनि थियूं न माण्हूअ जूं, उहे जॾहिं असीं ॾिसूं था ऐं ॿियनि में बि उहे जॾहिं पढ़ियल आहिनि, छा जो हिकु ज़िंदगीअ में टाइम अचे थो जॾहिं असीं इन्हनि बाबति पढ़णु चाहियूं था, वधीक ॼाणणु चाहियूं था. त मुंहिंजी ज़िंदगी में बि इहो टाइम आयो हो ऐं मूं बि इहे किताब पढ़िया, उन्हनि में छा लिखियलु आहे वग़ैरह वग़ैरह. इहे सनराइज़ सनसाइज़ कीअं थींदियूं आहिनि. त्योहार कहिड़ो पसंदि आहे तव्हांखे? त्योहार कहिड़ो पसंदि आहे? जंहिंजो तव्हां वेट कंदा हुजो. चेटीचंड. अच्छा. झूलेलाल साईं जी असीं कंदा आहियूं पूॼा. झूलेलाल छा. सही. अच्छा आख़िर में तव्हां कहिड़ो मैसेज ॾियणु चाहींदा सिंध वासियुनि खे? सिंध वासियुनि खे मां चवंदसि त पंहिंजो मज़हब बणायो सिंधी, जंहिंमें तव्हीं इन्हनि ॻाल्हियुनि खां परे थी वञो त सिंध में वसियल माण्हू मुस्लमान आहिनि या हिंदुस्तान में वसियल माण्हू हिंदू आहिनि. पाण खे हिक ॿिए सां जोड़ियो, पंहिंजे ॿारनि सां सिंधीअ में ॻाल्हायो. जे तव्हीं पंहिंजे ॿारनि सां सिंधी ॻाल्हाईंदा त तव्हां पंहिंजी शख़्सियत, पंहिंजी सुञाणप क़ाइमु रखी सघंदा ऐं पोइ असांजी ॿोलीअ खे न को लहर न को लोॾो. थैंक यू सो मच आशा जी. थैंक यू सो मच. नाज़रीन, अॼु तव्हां असांजी ख़ुसूसी ऐं दिलचस्प ऐं आई मस्ट से ॻाल्हि ॿोल आशा जी सां असांजी थी आहे. इन ई सां गॾु पंहिंजी मेज़बान साथिया मेमण खे ॾींदा इजाज़त. अल्लाह वाहिद.